करदे न्यूज़ 18 जम्मू दा खास डोगरी प्रोग्राम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज तुसें असें लेई आए सांबा जिले दे संगोआल पंचायत दे बिच। और अगर गल्ल करचै सरकार दी बक्खी दा, भारत सरकार दी बक्खी दा, ऐसी कि बड़ी सारी जेह्ड़ी योजनाएं चलाई जाएगी, ग्राएं गी डिवैलप कीता जा करदा। इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते अमृत महोत्सव दे मौके पर अगर गल्ल करचै ते सरकार दी बक्खी दा जेह्ड़े जिन्ने बी वाटर बाडीज न ग्राएं च, जि'यां तलाऽ आखेआ जंदा, उ'नेंगी सुंदर बनाने दा जेह्ड़ा कार्य कीता जा करदा। और जिला सांबे दी बी अगर गल्ल करचै ते केईं ऐसे तलाऽ न जि'नेंगी डिवैलप कीता जा करदा, कुर्सियां लाइयां जा करदियां, पार्क बनाए जा करदे। और इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते अज्ज अस संगोआल ग्रांऽ दे बिच खड़ोते दे न और साढ़े कन्नै पंच सरपंच इत्थै बने दे न। और अज्ज इत्थै बी इक बड़ा पुराना तलाऽ ऐ, जेह्दे संरक्षण ताएं, ओह्दी देख रेख ताएं और उसी डिवैलप कीता जा करदा। इत्थै बी कम्म शुरू कराया। इत्थूं दे सरपंच साढ़े कन्नै बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानने कि कुछ कम्म कीता जा और किन्ना पुराना तलाऽ ऐ और किन्ना लोकें गी एह्दा बैनिफिट होना। मैडम जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ तजिंदर कौर ऐ और में संगवाल पंचायत दी सरपंच आं। अज्ज तुसें कम्म शुरुआत कराई, केह्ड़े कम्म दी शुरुआत कराई और किन्ना कम्म एह् होना ते और इस कम्म दा किन्ना ज़्यादा फायदा होना? एह् शुरुआत होई ऐ अमृत महोत्सव, जि'नें प्रधानमंत्री होरें स्कीम चलाई ही एह् कि हर इक पंचायत कवर कीती जाए ग्राउंड लैवल उप्पर आइयै, कि जेह्ड़े साढ़े पुराने जिन्ने बी वाटर बाडीज न, कोई तलाऽ न, छप्पड़ियां न, उ'नेंगी कवर करियै उ'नेंगी उस्सै तरीके दा उपयोग कीता जाए जेह्ड़ा कि अज्ज तों 50 साल पैह्लें ही। तो हून एह् में शुक्रिया अदा करनी आं प्रधानमंत्री हुंदा कि इ'नें मुहिम दे जरिए सानूं एह् बैनिफिट दित्ता ऐ कि आए दिन हर लोकें दी डिमांड हा कि एह् साढ़ा पराना, कोई मिगी एह् बी निं पता कि 100 साल तों बी पराना साढ़ा एह् बहुत ही बड्डा पौंड ऐ, मेन पौंड ऐ संगवाल दा। ते एह्दी डिमांड आंदी कि इसी साफ कराया जाए, इसी ओह् बनाया जाए। ते एह् में thank U करनी आं गौरमैंट दा, प्रधानमंत्री हुंदा कि स्कीम आई। हून एह्दे च 3,28,000 दे करीब साढ़े कोल फंड आया ऐ गौरमैंट तरफ तों। ओह् इक टैंडर सिस्टम होएआ, अज्ज इसदी शुरुआत होई गेई ऐ। नरेगा दे थ्रू कम्म ते चला दा गै पौंड दा, ते कन्नै गै एह्दी पार्किंग दा कम्म आया ऐ, पार्किंग उप्पर टाइल्स बगैरा लग्गनियां, एह्दे कन्नै डैस्क लग्गने न, चार पंज लाइटां लग्गनियां न, ताकि एह् इक ग्रांऽ गी मैसेज जंदा ऐ बड़ा अच्छा कि इक गैदरिंग होआ करा करग। ओह् गैदरिंग जेह्ड़ी अज्ज इक टैलीफोन ने, व्हाट्सएप, फेसबुक ने खत्म करी ओड़ी दी ऐ। ओह् अज्ज बजुर्ग, बच्चे इत्थै खेढने गी आ करङन, पार्किंग बड़ी अच्छी बननी ऐ कि सैर करङन, जि'नें लोक बमार न ओह् बमार निं होङन, जेह्ड़े स्वस्थ न ओह् स्वस्थ रौह्ङन। होर इक सब तों बड़ी बड्डी गल्ल ऐ कि साढ़े इद्धर दा इनवायरनमेंट अज्ज बी बड़ा अच्छा ऐ कि उस इनवायरनमेंट दी ब्हा लेइयै कि सारी बमारियें कोला दूर रौह्ङन। ते एह् में बड़ा शुक्रिया अदा करनी आं प्रधानमंत्री हुंदा ते अपनी मुबारकबाद दिन्नी आं अपनी पंचायत गी, अपने आगे लाग्गे दे लोकें गी, ताकि इत्थै आन, सारे कट्ठे होन, गैदरिंग करन, इक उ'ऐ चीज आई जाए जेह्ड़ी अज्ज तों असें 50 साल पैह्ले अज्ज कताबें च पढ़ी दी ऐ जां इंटरनेट उप्पर दिक्खने आं कि पैह्ले कनेहा टाइम होंदा रेहा हा। ते एह् जल्द तों जल्द ओह् सपना साढ़ा ग्रांऽ वासियें दा साढ़ा पूरा होने आह्ला ऐ। ते तलाऽ सुंदर होने दे कन्नै कन्नै ग्रांऽ दी बी सुंदरता बननी ऐ। बिल्कुल, ग्रांऽ दी इन्नी शैल सुंदरता बननी ऐ कि जि'यां में आपूं बी जिसलै दिक्खनी आं, जेह्ड़े नियर बाई ग्रांऽ पौंदे आ ना, जिसलै में विजिट करन जन्नी आं, अग्गें पिच्छें जन्नी आं, ते जिसलै बने दे होंदे ना, इक अलग जेही खुशी होंदी ऐ कि अस अज्ज बी उस नेचर कन्नै जुड़े दे आं कि एह् जेह्ड़ा साढ़ा तलाऽ हा, पैह्ले मी सुनने च गै आए दा हा कि इत्थै इस्सै इक तलाऽ बिच पानी पींदे हन, कपड़े धोंदे हन, हर कोई न्हा दा, जानवर न्हा दे, साढ़े अपने लोक न्हा दे, चिड़ियां, पशु पक्षी सारे इत्थै पानी पिया दे न। अज्ज ओह् दौर फिर इक प्रधानमंत्री होरें बड़ा अच्छा इक मोटो लेइयै चले न कि इक ते हर घर नल, हर घर जल, ओह् मोटो लेआ ते इक वाटर बाडीज दा मोटो लेआ कि बड़ा अच्छा कदम। हां, ओह्दे कन्नै केह् ऐ कि जि'यां साढ़ा तलाऽ दा पानी आई जंदा उप्पर तक्कर, ते जिन्नी बी आगे लाग्गे जिन्नी बी जमीन ऐ, उसी सेजल रौंह्दी ऐ, ताकि जेह्ड़ी फसल दी पैदावार ऐ, ओह् अच्छी होए। फसल दी पैदावार अच्छी होग ते उन्नति अच्छी होनी ऐ, इक सोर्स ऑफ इनकम बंदे गी लब्भना, बिल्कुल, बिल्कुल। कन्नै इक ऑर्गेनिक चीज जेह्ड़ी ऐ, ओह् इंसान खाग। बिल्कुल। साढ़ी जिम्मेवारी बनदी, समाज दे लोकें दी जिम्मेवारी बनदी कि तलाएं गी अस साफ रखचै। किन्ना पराना तलाऽ ऐ और किन्ना ज्यादा इस स्कीम दा बैनिफिट होआ करदा, अगर आले दुआले ग्राएं दी बी गल्ल करचै ते। श्याम सुंदर जी, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया, तुसें सानूं मंच दित्ता, अज्ज साढ़े ग्रां बिच आए ओ। एह् साढ़ा तलाऽ जेह्ड़ा काफी 100-150 साल पराना। एह् 55 कनाल 17 मरले च साढ़े बजुर्गें इसी गी पैसे कन्नै खरीदियै जगह, इ'नें अपने बचैरे खुदाई करियै, उस बेल्लै साढ़े कंढी एरिया दे बिच कोई पानी दा सोर्स नेईं होंदा। रक्ख रखाव दे बिच इत्थै जानवरें बी उसलै बाह्र पलांदे, इ'यै अस पींदे, इ'यै अस यूज करदे। इस्सै कन्नै जेह्ड़ी साढ़ी जेह्ड़ी अर्थव्यवस्था जेह्ड़ी साढ़ी ग्रांऽ दी जेह्ड़ी चलदी, सारी न्हाड़े कन्नै चलदी ही। अज्ज हून अग्गें पिच्छें जेह्ड़े तलाऽ दे, माननीय प्रधानमंत्री हुंदा अस बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने आं, जेह्ड़े हून इसी वाटर बाडी दे उप्पर मुड़ियै ध्यान लेआंदा। जेह्ड़ी हून नमीं जनरेशन गी ते मेरे ख्याल च 90 दे बाद ते कुसै गी तैरना बी निं औंदा, लेकिन अस इस तलाऽ दे बिच तैरी तुरियै ते मतलब कि इस्सै बिच पीयै ते इ'यै पींदे, इ'यै न्हांदे, इ'यै न्हांदे, इ'यै इत्थूं दा असें तैरना ग्राईं लोकें, असें इत्थूं दा सिक्खेआ। बिल्कुल, बिल्कुल, इत्थूं दा सारा किश साढ़ा कन्नै ही ऐ। हून अग्गें पिच्छें तलाऽ दी हालत ऐ, साढ़ी पंचैत दे बिच पंज तलाऽ जेह्ड़े बनाई चुके दे सरोवर दे तैह्त, जेह्दे बिच तिन्न संगोआल च न, इक बदोआल च बी बनाया। अग्गें पिच्छें अग्गें आने आह्ले होर जैदा, हून ब्यूटी बास्तै बी एह् टैल शैल प्रधानमंत्री जी, जि'यां 15 अगस्त औंदी, 26 जनवरी दी, ग्राएं दे बिच कोई जगह जुगह नेईं होंदी, फंक्शन होङन, इत्थै टैल शैल देङन, झंडा चाढ़ङन, लोकें गी अपना अच्छा, एह् बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने अस प्रधानमंत्री हुंदा कि जेह्ड़े उ'नें अच्छी चीजां एह् दित्तियां न। अस होर बी आखने आं कि साढ़ा बड़ा बड्डा तलाऽ ऐ, एह्दे च थोह्ड़ा होर, मैडम दा हुंदा शुक्रिया, सरपंच मैडम कन्नै इ'नें बी, बिल्कुल डीसी सांबा मैडम हुंदा बी, अस एलजी साहब दा बी शुक्रिया करने, इ'नें 8-10 लक्ख सानूं नरेगा होर ओह्दे च तैह्त च दित्ता, लेकिन एह् बड़ा थोह्ड़ा ऐ। अस चाह्न्ने थोह्ड़ा होर थोह्ड़ा जेहा बधान, तां कि साढ़ा जिन्ना बड्डा तलाऽ ऐ, इन्ना जैदा खूबसूरत बनै। इसलै अस संगोआल ग्रांऽ दे बिच मौजूद आं और इस ग्रांऽ च एंटर करने कोला पैह्लें तुहानू इक तलाऽ लब्भेगा और तलाऽ और काफी बड्डा तलाऽ ऐ। तुहानू में तस्वीरें च दस्सना चाह्ङ, तुस एह् दिक्खी सकदे ओ तस्वीरां, एह् उस तलाऽ दियां तस्वीरां न जित्थै अज्ज कम्म कीता जा दा और भारत सरकार दी जेह्ड़ी स्कीम जेह्ड़ी चला दी ऐ अमृत सरोवर और तलाएं दा संरक्षण और तलाएं गी सुंदर बनाना, उस्सै कार्यक्रम गी लेइयै अज्ज तुहानू अस एह् रिपोर्ट दस्सा करदे आं। और जिले दे बिच अगर गल्ल करचै ते डीसी सांबा अनुराधा गुप्ता हुंदे देख रेख दे बिच जिले च जिन्ने ग्रांऽ हे, ओह् सारे ग्राएं दे बिच जिन्ने तलाऽ हे, उं'दे तलाएं गी जेह्ड़ा ऐ ओह् साफ सुथरा कीता जा करदा, उं'दा रक्ख रखाव कीता जा करदा और उ'नेंगी सुंदर बनाया जा करदा। कम्म कीते जा दे, उप्पर पार्क बनाए जा करदे, बूह्टे लाए जा करदे, टाइल लाई जा करदी ऐ, कन्नै गै कन्नै कुर्सियां लाई जा करदियां, ताकि ग्रांऽ दे लोक जेह्ड़े न उत्थै आनियै रुकन और दिक्खन और ग्राएं दी सुंदरता जेह्ड़ी ऐ ओह् तलाएं कोला लभदी। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते इक नेचर जेह्ड़ा ऐ उसी बचाया जा करदा, ओह् वाटर बाडी गी बचाया जा करदा, इक बड़ा अच्छा कदम चुक्केआ जा करदा। इस्सै ग्रांऽ दी अगर गल्ल करचै ते इस पंचायत दे बिच पंज तलाऽ न जेह्ड़े ओह् सरकार दी बक्खी दा जेह्ड़े बनाए गे न और लोक जेह्ड़े न ओह् बड़ा सरकार दा जेह्ड़ा धन्नवाद करा करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। ऑल इंडिया फॉरेस्ट प्रोटेक्शन खिलाड़ियां दी इक जेह्ड़ी खेल प्रतियोगिता ऐ, ओह् नेशनल खेल प्रतियोगिता पंचकूला हरियाणा च होई। ते च जम्मू फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स दे जेह्ड़े खिलाड़ी न, उन्होंने इक बड्डा परचम लहराया और केईं सारे प्लेयरां ने जेह्ड़े मैडल न, ओह् हासिल कीते न और उं'दा स्वागत करने आस्तै अज्ज फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स दे जेह्ड़े जवान न, ओह् इत्थै पुज्जे दे न और लगातार उं'दा स्वागत जेह्ड़ा ओह् इत्थै करा करदे न। सारा डिपार्टमेंट जेह्ड़ा मिली के इं'दा स्वागत जेह्ड़ा करा करदा ऐ, ताकि एह् जेह्ड़े प्लेयर न, इन्हां ने जेह्ड़ी कामयाबी हासिल कीती ऐ, इन्हां गी जेह्ड़ा मुबारकबाद जेह्ड़ी ऐ, ओह् दित्ती जाई सके। और तुहानू दस्सी ओड़चै कि एह्दे च करीबन 50 खिलाड़ी जेह्ड़े न, जम्मू तो गेदे हे और उद्धरों अज्ज दी अगर अस गल्ल करचै ते ओह्दे च केईं सारे ऐसे खिलाड़ी न जिन्हां ने इक कामयाबी जेह्ड़ी हासिल कीती ऐ और पुष्पा नाल उं'दा जेह्ड़ा स्वागत ऐ, ओह् इत्थै कीता जा करदा ऐ। तुहानू दस्सी ओड़चै कि एह् कार्यक्रम स्पैशल जेह्ड़ा ओह् इं'दे आस्तै गै रक्खेआ गेदा ऐ कि नेशनल प्रतियोगिता all India forest sports meets जेह्ड़ी पंचकूला हरियाणा च होई 10 तरीक तो लेइयै 14 तरीक तक, उं'दा स्वागत करने आस्तै कि जेह्ड़ा इत्थै एह् सारी टीम जेह्ड़ी पुज्जी दी ऐ, सारे लोक जेह्ड़े न पुज्जे दे न और मिठाई कन्नै, पुष्पां कन्नै इं'दे और दिया जलाई के इं'दा स्वागत जेह्ड़ा कीता जा करदा। दिक्खा करदे ओ किन्नी खुशी सारे प्लेयरें च कि एह् जेह्ड़ा सारे जेह्ड़े टीम ऐ फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स दी, ओह् इन्हां दे स्वागत जेह्ड़ा ओह् करा करदी ऐ। और साफ तौर पर संदेश इ'यै देने दी कोशिश ऐ कि हर इक जेह्ड़े गेम दे च खिलाड़ी जेह्ड़े न, ओह् अग्गें बधा करदे न और तेजी कन्नै जेह्ड़ा इक अस दिक्खा करदे आं कि हर इक गेम जेह्ड़ी ऐ, ओह्दे च पार्टिसिपेट करदे न। तो साफ तौर पर दिक्खा करदे ओ, तिलक लगाई के स्वागत जेह्ड़ा इं'दा कीता जा करदा ऐ। और साफ तौर पर 10 तरीक तो लेइयै 14 तरीक तक एह् जेह्ड़ी मीट ऐ, ओह् होई ऐ। और ताईं गै अज्ज इं'दा स्वागत ढोल नगाड़े कन्नै जेह्ड़ा ऐ कीता जा करदा। देखो किन्नी खुशी जेह्ड़ी इन्हां प्लेयरां बिच, और दिक्खी करदे तुस कि'यां स्वागत जेह्ड़ा इं'दा कीता जा करदा। एक्चुअली गेम का क्या, मेरी सिलेक्शन हुई थी बैडमिंटन में all India forest sports meet में, लेकिन हमारे वर्दी डायरेक्टर साहब ने कहा, "नहीं अजय, इस बार कुछ अलग करेंगे।" तो हार्डली 15 दिन में उन्होंने मुझे तैयार किया वेट लिफ्टिंग और पावर लिफ्टिंग के लिए, और मैंने फर्स्ट में वेट लिफ्टिंग में गोल्ड मेडल लिया, सीनियर वेटरन में और वेटरन में सिल्वर मेडल। उसके बाद मैं पावर लिफ्टिंग में गया, वहाँ मुझे एक ब्रॉन्ज मिला, एक फोर्थ प्लेस। और मैं एक बात और क्लियर करना चाहता हूँ, मैं वो बंदा हूँ जो बेड पे था, मुझे डिस्क प्रॉब्लम थी, और मैंने उसको हरा दिया। डिस्क मैंने भगा दी और मैं गोल्ड मेडल लिया मैंने। मैं बेड पे रहा, गंगाराम हॉस्पिटल में मेरा ट्रीटमेंट हुआ, मुझे इंजेक्शन लगा स्पाइनल कॉर्ड में और आज मैं फिट हूँ। कितना सपोर्ट किया आपके डिपार्टमेंट ने, क्या कहना चाहेंगे इसके लिए? ये आप देख ही रहे हो कितनी सपोर्ट मिल रही है मुझे, सभी का साथ मिला, सभी की दुआएं हमारे साथ थी। जे&के से हमने वेट लिफ्टिंग में पहली बार पार्टिसिपेट करते हुए चार मेडल लाए हैं। हमारा साथी अरुण कुमार है, अभी वो पहुंचा नहीं, उसने भी एक मेडल लिया है, ब्रॉन्ज मेडल। और डिपार्टमेंट का, हमारा फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स का ऑफिसर साहिबान, मोस्टली मैं कहूँगा डायरेक्टर साहब, वो हमारे गार्ड हैं। उन्होंने इस फील्ड में हमें वो, मतलब, स्पोर्ट्स को अगर बढ़ावा दिया है तो हमारे डायरेक्टर साहब ने और सभी साथियों ने सहयोग दिया है। साफ तौर पर दिक्खा करदे ओ किन्ना स्वागत जेह्ड़ा इंदा कीता जा करदा। और लगातार अगर अस गल्ल करचै ते एह् जेह्ड़ी All India Forest Sports Meet जेह्ड़ी होई ऐ, ओह्दे च इंदा जेह्ड़ा कंट्रीब्यूशन ऐ, ओह् रेहा ऐ। अज्ज एह् सारे जेह्ड़े खिलाड़ी न जेह्ड़े इत्थै पुज्जे न जम्मू च, उं'दे फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स जेह्ड़ी ऐ, उं'दा स्वागत जेह्ड़ा इत्थै करा करदी ऐ। ते एह् प्लेयरां दा साफ तौर पर इ'यै गलाना हा कि केईं सारे जेह्ड़ी कामयाबी ओह् जरूर इन्होंने हासिल कीती, बट ओह्दे च पूरी प्रोटेक्शन फोर्स दी जेह्ड़ी योगदान ऐ, ओह् ऐ। हमारा टीम है एफपीएफ का। पहले बार हमने भाग लिया। पहले तो ऐसे अपॉर्चुनिटी नहीं था, तो नया नया फील्ड हमने डिस्कवर किया। और वेट लिफ्टिंग, पावर लिफ्टिंग, ये है पहले इवेंट, पहले बार, और गोल्ड स्ट्राइक किया, गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्ज सब। और हमारा थ्रोवर्स, डिस्कस थ्रो, ये भी रिकॉर्ड है। अच्छा परफॉर्मेंस देवेंद्र सिंह, हाँ, देखो। और ये है हमारा अजय, गोल्ड मेडलिस्ट, सिल्वर मेडलिस्ट, बाकी आइटम्स में भी। दुर्गेश, बहुत टफ कंपटीशन था बैडमिंटन का, तो उन्होंने राउंड 1, 2, 3 और फिर स्टिफ क्वालिफाई किया, तो बहुत नैरो मिस। तो नेक्स्ट टाइम तो डेफिनेटली हमारा टीम है, बहुत एनकरेज हो गया और ये ट्रेंड सेट हो जाएगा। अभी घर ही है, आगे चला गया तो हमको रोक नहीं पाएगा। That is what I want to say. कि जो आपकी रेगुलर सर्विस है, उसके साथ स्पोर्ट्स भी कितना ज़्यादा ज़रूरी है? स्पोर्ट्स is बहुत ज़रूरी है, स्पोर्टिंग स्पिरिट। तो जो भी स्पोर्ट्स में एक्सेल होता है, वो फील्ड में भी एक्सेलेंट परफॉर्मर्स है। जैसे डिसिप्लिन होता है, टीम स्पिरिट और बाकी सारा चैलेंजेस वो लेने के लिए तैयार होता है। तो स्पोर्ट्स is a must. एक तो हेल्दी रहता है, हेल्दी माइंड, हेल्दी बॉडी और हेल्दी स्पिरिट। क्या मैसेज देना चाहेंगे अपने स्टाफ को पूरे? मैं स्टाफ को बोलूँगा कि सब लोग हैं, स्पोर्ट्स खेलो, आपकी इंडिविजुअल हो, टीम हो, for happiness and for health. साफ तौर पर तुसें सुनेआ कि किस तरह स्पोर्ट्स गी बढ़ावा देने आस्तै लगातार प्रयास जेह्ड़ा कीता जा करदा और फॉरेस्ट प्रोटेक्शन फोर्स बी इत्थै जेह्ड़ी मैडल हासिल कीते, उं'दा स्वागत जेह्ड़ा इत्थै कीता जा करदा ऐ, फेलिसिटेशन उं'दी कीती जा करदी ऐ ताकि इक बढ़ावा जेह्ड़ा मिले और डिसिप्लिन हो, सारी चीज़ां होन, उं'दे बी बढ़ावा दित्ता जाए। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख दे लेई जम्मू तो मैं रजत वोरा। इस खास प्रोग्राम च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें अखनूर दे खोड़ बिच लेई आए आं। अखनूर दे जेह्ड़े खोड़ दे जेह्ड़े लोक न, इ'नें दी किश प्रॉब्लमां आवा दियां पार्क दे लेई। इं'दी गै जबानी सुनगे कि इ'नें केह् प्रॉब्लम आवा दी पार्क दे लेई। सर, केह् नांऽ तुं'दा और केह् प्रॉब्लम आवा दी तुसें पार्क दे लेई? नमस्कार सुनील जी, मेरा नांऽ संजय सिंह ऐ। में ब्लाक खोड़ दा रौह्ने आह्ला। अस पिंडा ग्रांऽ दे रौह्ने आह्ले लोक आं। ते अस चाह्न्ने आं कि साढ़े ग्रांऽ बच्चें दी खेलने आह्लियां पार्कां होनी चाहिदियां, सैर ग्राह् होनी चाहिदी ऐ कि बच्चे, अज्जकल तुस दिक्खा दे ओ कि बच्चे मोबाइल पर 24 घैंटे लग्गे दे, गेमां खेला दे जां किश, 24 घैंटे मोबाइल पर गै बिजी रौंह्दे न। ते अस चाह्न्ने आं कि पिंडें च जेह्ड़ी ऐ पार्क होनी चाहिदी ऐ और पार्क बिच बच्चे खेलन और उं'दा जेह्ड़ा माइंड डाइवर्ट र'वै, ओह्दे च बिजी रौह्न। हून तुस दिखदे ओ कि अज्जकल ग्राएं च कोई शामीं बेल्लै घूमी निं सकदा, क्योंकि ग्राएं च खेती बाड़ी ऐ, उद्धर रोडें च रातीं जान निं होंदा। ते अस चाह्न्ने आं कि अस बी जिसलै शामीं रुट्टी खाइयै घूमने दा दिल करदा कि इक पार्क होऐ ते शामीं बेल्लै पार्क च घूमै बंदा, सैर करै। ते पिंडें ग्राएं च एह् चीजां सुविधा है निं ऐ। ते अस बस चाह्न्ने आं कि साढ़े बच्चें दी एह् सुविधा जेह्ड़ी ऐ, एह् बच्चें दी सुविधा जेह्ड़ी प्रोवाइड होनी चाहिदी ऐ। अस प्रशासन अग्गें, एलजी साह्ब अग्गें, डीसी साह्ब अग्गें, एडीएम साह्ब अग्गें, तसीलदार, सारे प्रशासन अग्गें एह् रिक्वैस्ट करना चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ियां चीजां न, बार्डर लोकें, जेह्ड़े लोक रौह्ने आह्ले न, एह् जेह्ड़ियां चीजां इ'नेंगी प्रोवाइड होनियां चाहिदियां। और बच्चें दी पार्क जेह्ड़ी ऐ, हर ग्रांऽ होनी चाहिदी। में चाह्न्नां कि वार्ड वाइज नेईं होवै, लेकिन पंचैत च इक जेह्ड़ी पार्क ऐ, ओह् जरूर होनी चाहिदी ऐ, क्योंकि बच्चे खेलङन, कुद्दङन ते बिजी रौह्ङन। नेईं ते बच्चे मोबाइल, अजकल तुस दिक्खा दे, मोबाइल चलाई चलाइयै बच्चे खराब होई जा दे न। 24 घैंटे मोबाइल, निक्के निक्के जागत न, चश्मे लग्गी गे, तुस दिक्खा दे ओ। ते एह् मेरी रिक्वैस्ट ऐ कि एह् जेह्ड़ी पार्क ऐ, एह् हर ग्रांऽ च होनी चाहिदी ऐ। धन्यवाद। साढ़े कन्नै होर बी किश, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। केह् आखगे दीपक जी, जि'यां तुस इक पार्षद बी ओ, वार्ड नंबर 6, म्युनिसिपल कमेटी खोड़ दे, पार्क दे लिए तुस केह् आखना चाहगे? में इन्नी गै गल्ल आखूं कि पार्क जेह्ड़ा ओह् साढ़े ते पूरे ब्लाक बिच गै बड़े जरूरी न, समझो, पूरे ब्लाक च पंचैत वाइज अगर पार्क बनदे न, ओह् ते बड़ी अच्छी गल्ल ऐ, क्योंकि इसलै वक्त कन्नै जेह्ड़ा ओह् हर ग्रांऽ, हर शैह्र जेह्ड़ा ओह् बदलेआ ऐ, और बदलाव कन्नै हर चीज़ बदलाव होना जरूरी ऐ, क्योंकि पार्क होङन ते साढ़े जेह्ड़े बच्चे जेह्ड़े ओह् बाह्र निकलियै पार्क बिच अपना जेह्ड़ा टाइम पास करी सकन। ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़े साढ़े बजुर्ग, ओह् बी सवेरे शामीं जेह्ड़ा मार्निंग वाक जां थोह्ड़ा व्यायाम बगैरा उत्थै जाइयै पार्क च बैठियै करी सकदे न। ओह्दे कन्नै कन्नै अस एह् बी आखगे कि पार्क जेह्ड़े ओह् बड़े गै जरूरी न, क्योंकि पार्कें कन्नै जेह्ड़े अजकल लोक जेह्ड़े दमाकें दे लोकें डिप्रैशन च जैदा लोक रौंह्दे न, क्योंकि परेशानियां बड़ियां न लोकें गी। और घरें बिच लोक इन्ना अपना दमाग पर इन्ना लोड होई जंदा कि ओह्दे कन्नै केईं लोक ते हार्ट अटैक होई जंदा जां पागलपन दा दौरे उ'नेंगी पौन लगी जंदे न। अगर ओह् पार्क बगैरा होङन, लोक जाङन, उत्थै जाइयै बैठङन, अपना दमाग जेह्ड़ा उत्थै फ्रैश करङन। तुसें पता ऐ, जित्थै एह् पार्क बगैरा लग्गे होंदे, इक अच्छे फ्लावर बगैरा लाए दे होन, पेड़ पौधे और अच्छी क्वालिटी दे पेड़ पौधे लाए दे होङन, उं'दे कन्नै केईं पौधे आक्सीजन बगैरा ताजी दिंदे, ताजी हवा, ताजी सब किश लभदा लोकें गी उत्थै। ओह्दे कन्नै जेह्ड़ा उं'दा दमाग जेह्ड़ा डिप्रैशन गेदा, ओह्दे कन्नै बी थोह्ड़ा बाह्र निकली पाङन और कन्नै कन्नै अपना जीवन जेह्ड़ा ओह् अच्छा करी सकदे न। अस गौरमैंट अग्गें गै इ'यै डिमांड करगे कि म्युनिसिपल कमेटी जेह्ड़ी ऐ, इत्थै बी काफी जगह गौरमैंट स्टेट लैंड बी हैन, होर बी काफी जगह जेह्ड़ियां जि'यां फुटपाथ बने जां पार्क बगैरा बास्तै बी जगह, मिगी लगदा कि अगर गौरमैंट चाह् ते जगह निकली सकदियां न। अस चाह्न्ने आं कि उ'नें जगह दी नशानदेही करियै उसी अपनी जेह्ड़ी बाउंड्री वाल लाइयै कोई अच्छे लेवल दा पार्क बनाया जा, ताकि जोल्लै बी साढ़ा जेह्ड़ी म्युनिसिपल कमेटी ऐ, एह् इक शैह्र होई गेदी ऐ, मतलब कि इसी तुस अर्बन आखी सकदे ओ। इत्थै म्युनिसिपल कमेटी ऐ साढ़ी, और म्युनिसिपल कमेटी दी बी इक शोभा बनदी ऐ कि कोई बाह्रों जोल्लै दूए शैह्रा कोई उट्ठियै इत्थै आवै, दिक्खै कि इक अच्छा पार्क बने दा ऐ, और लगदा कि एह् वाकई जेह्ड़ा एह् इलाका जेह्ड़ा डेवलप होए दा ऐ, क्योंकि जित्थै इक अच्छा पार्क, अच्छे रोड, अच्छी नाली गलियां होङन, उस इलाके कन्नै बाकी वाकई शोभा बधदी ऐ। और प्रशासन कन्नै एह् लोक आखदे कि प्रशासन बी इक अच्छा कम्म करा करदा ऐ। कन्नै कन्नै फ्लोरीकल्चर दा में एह् बी आखूंगा कि काफी देर दा अस सुने दे कि इत्थै फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट ऐ, अस बी पार्षद बने दे हून 4 साल होई गे, लेकिन मिगी लगदा निं ऐ कि फ्लोरीकल्चर ने इत्थै कोई अपना कोई आफिस बगैरा कोई खौड़ च बनाया, क्योंकि केईं आखने आं भाई जाओ भाई डिपार्टमेंट कन्नै मिलो जाइयै, लेकिन ओह् आखदे मिलिए कुत्थै, क्योंकि अगर आफिस बगैरा होऐ तां ओह् उत्थै जाइयै उं'दे कन्नै कंटैक्ट करन और उ'नेंगी पता लग्गै भी फुल्ल पैसें कन्नै मिलदे जां फ्री आफ कास्ट लगदे न जां कि'यां इत्थै कीता जाई सकदा ऐ। और अगर आफिस च, में चाह्न्नां कि गौरमैंट अग्गें एह् डिमांड ऐ कि अगर एड्डा बड्डा एह् साढ़ा खौड़ जेह्ड़ा एड्डा ब्लाक ऐ, इत्थै हैडक्वार्टर ऐ खौड़, इत्थै इक अपना आफिस जरूर खु'ल्लना चाहिदा, जित्थै उं'दे डिपार्टमेंट दे लोक बैठे होन और साढ़े लोक जाइयै उं'दे कन्नै सलाह मशवरा करन कि किस टाइप दी इ'नेंगी जमीन चाहिदी ऐ, कुत्थै कुत्थै पार्क बनी सकदा ऐ, और सारे लोक जेह्ड़े उं'दे कोला फ्लावर बगैरा लेइयै लान और अच्छे पार्क जेह्ड़े साढ़े इस इलाके बिच बनाए जाई सकन और लोकें दी जेह्ड़ी अच्छी सुविधा होई सकदी ऐ गौरमैंट। जै हिंद, जै भारत। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ा फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट ऐ, ओह् ओह्दा इत्थै आफिस खोह्लेआ जा ते जेह्ड़ी साढ़े लोकें दी सुध लेऐ। हून दिक्खना एह् होग कि फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट कोल्ले धोड़ी जेह्ड़ी इं'दी लोकें दी जेह्ड़ी डिमांड ऐ, पूरी करदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै माइनिंग ब्लाक जेह्ड़े न, ओह् काफी चर्चा दे बिच न, की के रियासी दे बिच इस बेल्लै पुलिस लगातार माइनिंग ब्लाक दे बिच जाई जाइयै दबिश देआ दी ऐ और जेह्ड़ियां गड्डियां उत्थै लब्भा दियां न, उ'नेंगी जेह्ड़ा ऐ सीज करा दी ऐ। हून इस जेह्ड़ी लगातार गड्डियें दे उप्पर जेह्ड़ी कार्रवाई होआ दी ऐ, एह्दे कोला डरे दे और एह्दे कोला सताए दे लोक जेह्ड़ी ऐ कल पीआरआई मैंबर्स दा स्हारा लेइयै जेह्ड़ा ऐ ओह् इक प्रैस वार्ता कीती और प्रैस वार्ता दे बिच एह् जरूर दस्सेआ हा कि असेंगी अपने कम्मकाज जेह्ड़ी पंचायतें दे बिच असें लाए दे न जां जेह्ड़े पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट ने जेह्ड़े कम्म लाए दे न, पीएमजीएसवाई दे जेह्ड़े कम्म न, असेंगी मटीरियल दी जेह्ड़ी ऐ काफी ज़्यादा आवश्यकता ऐ। लेकिन गड्डियां आह्ले जेह्ड़े चालक न, गड्डियें दे जेह्ड़े ओनर्स न, ओह् कतरांदे न कि अस पर्ची बी अदा करा दे आं, सब कुछ करा दे आं, लेकिन असेंगी ब्लाक दे बिच्चा जेह्ड़ा ऐ ओह् पुलिस दी तरफ दा चुक्केआ जा दा, यानी कि हरास कीता जा दा। ऐसा आखना जेह्ड़ा कल प्रैस वार्ता दे बिच उ'नें पीआरआई मैंबर्स दा हा, जेह्ड़े पीआरआई मैंबर्स जेह्ड़े न लगातार अपनी पंचायतें दे बिच कम्म करा दे न। अस इस बेल्लै अंजी नाले दे बिल्कुल कंढे खड़ोते दे आं और एह् अंजी नाला ऐ, एह् काफी ज़्यादा जेह्ड़ा ऐ व्यस्त रौंह्दा ऐ, यानी कि इत्थै गड्डियें दी काफी ज़्यादा आवाजाही रौंह्दी ऐ और गड्डियां मटीरियल जेह्ड़ियां न इत्थां भरदियां न। बड्डी बड्डी मशीनरीज बी इत्थै लग्गी दी होंदी ऐ। अज्ज जेह्ड़ी ऐ सवेरे तड़के बी जेह्ड़ा ऐ काफी ज़्यादा मामला गरमाए दा इत्थै दिक्खने गी लब्भेआ, की के इत्थै इक गड्डी मशीन गी जेह्ड़ा सीज कीता गेआ। ब्लाक दे बिच ओह् मशीन जेह्ड़ी ऐ ओह् मटीरियल भरी जा दी ही, ऐसा जेह्ड़ा ऐ ओह् आखना जरूर बनदा ऐ उस मशीन जेह्ड़ा चालक ऐ जां ओह्दे मालक न। लेकिन एड्डी बड्डी कारवाइयां जेह्ड़ियां, एड्डे एड्डे फाइन जेह्ड़े न ओह् लगातार भुगता दे न। लेकिन कुछ ऐसे शख्स बी हैन जेह्ड़े लगातार जेह्ड़े न ओह् ब्लैकमेलिंग करने दी जेह्ड़ी ऐ राहें उप्पर लगातार जा दे होंदे। ऐसा जेह्ड़ा ऐ पीआरआई मैंबर्स ने जेह्ड़ा कल प्रैस वार्ता दे बिच आखेआ। लेकिन प्रैस वार्ता दे करने दे बाद बी जेह्ड़ा ऐ ओह् मामला थम्मेआ नेईं। हून जेह्ड़ी ऐ हून कार्रवाई लगातार होर बधाई जा दी, यानी कि जिन्ने बी तुस ब्लाक दिक्खा दे ओ इं'दे बिच दबिश जरूर दित्ती जा दी ऐ। हून एह्दे डर दे मारे जेह्ड़े न कोई बी टिप्पर डंपर जेह्ड़े चालक न एह् कोई बी जेह्ड़ा न नाले बिच अपनी गड्डियें गी नेईं उतारा दे न, की के अगर ओह् उतारदे न, ब्लाक दे बिच बी अगर उतारदे न ते जेह्ड़ी ऐ उं'दे पर कार्रवाई होई जंदी ऐ, यानी कि सीज होई जंदी ऐ। और सीज जिस बेल्लै अगर तुसें गड्डी रिलीज करवानी ऐ ते गड्डी दा फाइन जेह्ड़ा डीएमओ रियासी जेह्ड़ा निर्धारित करदे, कोर्ट निर्धारित करदा ऐ, ओह् जे हजारां दे स्हाब कन्नै जेह्ड़ा ओह् फाइन होंदा ऐ, जेह्दे डरे दे इस बेल्लै कोई बी माइनिंग करने आस्तै जेह्ड़ा ऐ ओह् नालें च नेईं उतरदा। और आई जाइयै कुल मिलाइयै दिक्कत जेह्ड़ी ऐ आम लोकें गी आवा दी, जिसने इक कमरा, इक घर जेह्ड़ा संजोना, इक सपना संजोए दा होंदा कि असें घर त्यार करना ऐ, उ'नें लोकें गी रकावट जेह्ड़ी ऐ इस बेल्लै बड़ी ज़्यादा आवा दी ऐ। हून रियासी दे बिच इस बेल्लै पीआरआई मैंबर्स जेह्ड़े न, हून धमकी बी जेह्ड़ी ऐ ओह् एडमिनिस्ट्रेशन रियासी गी, जम्मू कश्मीर पुलिस गी इस बेल्लै देआ दे न कि अगर साढ़ा कम्म अगर इस्सै तरीके कन्नै अगर बंद होंदा रेहा ते आने आह्ला जेह्ड़ा 31 मार्च दे उप्पर साढ़ी क्लोजिंग जेह्ड़ी ऐ कम्मकाज दी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं होई पानी ऐ। और असें आने आह्ले टाइम पर जेह्ड़ा ओह् धरना जरूर एडमिनिस्ट्रेशन रियासी दा और पुलिस दे खिलाफ जेह्ड़ा ऐ ओह् देना पौना, की के मजबूरी बनी चुकी दी ऐ, की के आए दिन ऐसी कार्रवाइयां जेह्ड़ियां ब्लाक दे बिच ओह् लब्भा दियां न और ओह् लोक जेह्ड़े न हून सताई चुके दे न। हून लगातार ऐसी कार्रवाइयां अगर होंदी रेहियां ते कोई बी गड्डी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं जानी ऐ। बिल्कुल उ'ऐ ऐसा गै असर जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खने गी लब्भा दा ऐ। एह् ओह् ब्लाक ऐ जेह्ड़ा अंजी ब्लाक जेह्ड़ा ऐ काफी ज़्यादा जेह्ड़ा बिजी गै रौंह्दा ऐ। तुसें गी असें पैह्लें बी दस्सेआ कि इत्थै गड्डियां जेह्ड़ियां न बड़ी ज़्यादा तादाद दे बिच लग्गी दियां होंदियां न। इत्थै बड्डी बड्डी मशीनरीज जेह्ड़ी ऐ कम्मकाज करा दी होंदी और कम्मकाज करने दा नमूना बी साफ तौर पर तुस बिल्कुल विजुअल दे बिच दिक्खी सकदे कि नाले जरूर बने दे, नाले दे बिच्चा जेह्ड़ा मटीरियल चुक्केआ गेदा ऐ, इस बेल्लै पानी जेह्ड़ा उत्थै स्टक होए दा। लेकिन हून कुतै ना कुतै रियासी एडमिनिस्ट्रेशन दे उप्पर और रियासी पुलिस दे उप्पर इक बड़ी बड्डी जिम्मेदारी बनी चुकी दी ऐ कि इस मामले गी सार्ट आउट किस तरीके कन्नै कीता जाए, की के रियासी दे बिच इस बेल्लै पीआरआई मैंबर्स जेह्ड़े न काफी ज़्यादा जेह्ड़े न हून हावी होई चुके दे न पुलिस दे उप्पर। प्रैस वार्ता करियै उ'नें जेह्ड़ा कल चेतावनी जरूर दित्ती ही कि तुस जेह्ड़ी ऐ ऐसी जेह्ड़ियां अगर तुसें गी कोई इलीगल लभदा ऐ तुस ओह्दे उप्पर कार्रवाई करी सकदे, लेकिन ब्लाक दे बिच्चा कार्रवाई करना जेह्ड़ा ऐ ओह् कुत्थै तगर स्हेई ऐ, हून जेह्ड़ा ऐ ओह् रियासी पुलिस जाने और एडमिनिस्ट्रेशन रियासी जाने। लेकिन कुल मिलाइयै जेह्ड़े सरकारी कम्मकाज चला दे न उं'दे उप्पर बी इस बेल्लै लोड लगातार बधी जा दा। ठेकेदार चिंतित न, पीआरआई मैंबर चिंतित न, जि'नें प्रधानमंत्री ग्रामीण जेह्ड़ी सड़क योजना जि'यां चला दियां न उं'दे उप्पर बी इस बेल्लै कम्मकाज जेह्ड़े न रुकी चुके दे न। ओह् बी सरपंचें पंचें दे उप्पर जेह्ड़ा ज़्यादा बधी चुके दा ऐ। हून अगर आवास योजना ऐ जेह्ड़ी प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना ऐ, ओह्दे तैह्त अगर किसे शख्स दा, गरीब शख्स दा अगर घर बना दा, ओह्दा बी कम्म जेह्ड़ा ऐ बिच मघेटे जेह्ड़ा रुकी गेदा ऐ। हून दिक्खना होग कि रियासी पुलिस, रियासी एडमिनिस्ट्रेशन मिलियै कि'यां इस मसले गी जेह्ड़ा ऐ सुलझांदी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी।